जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो मा। आशा हे आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। त बदमाश के चलत बदमाशी। धीरज, का करे बर आए छत? भात दे बर? चिया ला? भात दे बर आए हन, खाते दे। भात लाए हन एदे संगवारी हो, चिया मन ला दे बर कहिके। नीरज, अउ पानी देबो रे? पानी देबो? ठीक है। रुक जा, ए, ते मत छू, पानी में ला, हाँ, पहले भात ला देवत हँव बाबू, ए। नीरज एकर गेट कति हे रे? हाँ? कति ल खोलथे? हाँ, हे। दरवाजा। हाँ, रुक जा, हाँ, जान रहे, जान रहे, हाँ, देख रहे हूँ मैं, देख रहे हूँ, रुक जा, रुक जा। एला पानी देथन बाबू, हैं? भात तो दे हस। अब पानी देवत हन। ए लो चिया, चिया, पानी पिया, पिया, गिर गई पानी। चल, पानी पीही मन, है ना? चल, पानी दे रहे नहीं। मिर्चा सुखाबो। मिर्चा सुखो देथव मैं अपन। बने खड़खड़ात हे घाम म बढ़िया। पूरा खड़खड़ ले होही तब फेर धना नहीं तो सिता जथे। चल, चल अब का करेंगे आप? चावल ला साफ करबो? चावल ला? हाँ। ये होशियार हवे, बिनो के ला। चावल बिनबे नीरज? आजे बिने बर तोला। वाह होशियार, चावल बिनहूँ कहाथस, बिन डरबे। चावल बिने बर बैठे होशियार हे। एमे दत्ता का लला संगवारी हो, एकदम रद खद हे, दरिक चावल हा, कंट्रोल के हा। तब बिनहूँ, जैसे कि ना थोड़ा सा ला ले हो दे, ज्यादा कर नहीं ला। मत तब नीरज पिटहूँ। चल बिनबो, चल तो निकाल तो अब थोकन चावल, थोड़ा से बे, ज्यादा नहीं, थोकन दे, थोकन दे एमा, एमा दे, थोकन दे। अब्बड़ के गंदा हे बाबू, नहीं बिन सकस ते। हाँ, जा चिया कर खेल, चिया ल देख जा। नीचे उतारा, नहीं बेटा, भात खात अभी ते तब्बे ना, अभी नहीं, रुक। ए मेर बैठ, अभी नहीं, मेर बैठ, बैठ, अभी बे, बैठ जा, बैठ, बैठ जा। चल अब बिन, चावल साफ कर दो। चावल साफ करत बेचारा होशियार हे। चल बिन गंदू कीड़ा, ऐसे बुबू हे ना, ये तो गोटी। का होगे? सुसु, ओती जा, ओती जा बेटा, ओती जा, ओदे, ओदे, अंदर में जा। बाथरूम करे बर भागत रहा भैया। जा, ओती जा। चला संगवारी, महू थोड़ा बहुत एदे कंकड़ मंकड़ ला बिन लेथन। आप मन संग गोठ बात करत करत, है नहीं। इधर ही एकदमे ज्यादा रद खद दे दे हवे, सच में चावल ला नहीं साफ कर सकत हूँ मैं, हाँ। तो दुकान में बल्दी करके ना एक दूसरे चावल लेबो, इसे कि कहत रहे हैं। पता नहीं अब कैसे कहत मोर पति देव कहत रहे, वैसने अब्बड़ रद खद हे जी के। कर ले सुसु, पानी डाले। हाँ, आ बैठ ता। सुसु मरत रहिस जोर से वो। हाँ, डाल दे, थोकन। हाँ, उतना बस ला डाल दे, अमरीश, पानी ला। ओ तेल डाल दे बाबू, झेला हो जी तहानी। चलाओ, एती आ तहान। आ तो चावल बिन बुआ। नीरज ला मोल भुलवारे बर हे संगवारी हो, तेकर सेती एदे छत म मोल भुलवारत हव, ओकर माँ ह ना बैंक गिसे कुछ काम हे कि। हाँ बाबू, माँ, मम्मी ह ना तोर बर एहे लाय ल गिस बेटा, खउआ बड़ा कान दुकान गे हे, आही हो, हैं? हाँ, अउ घर म रहिते हैं, ऐसे कहिके बोलिस ना तोला? अउ एहे मन ल के चिया मन ल रखवारी कर, मैं तोर बर खऊ लाहूँ, ऐसे किहिस ना? हाँ, इही मेर रहिबे, अंते मत जाबे। ए दे, एला भुलवारत हव, का करहूँ, बेचारा लेकर मम्मी काम से गे हे त। घर में ना मेन गेट में तारा लगा दे हन, ये बाहर मत भके कहिके, कन्हू लगइस मतलब मैं कहे हव, छत आहा त दीदी ने कही तहन ताला लगाबे कहिके लगाए। चल बिन बेटा, हाँ, उसी को बुबू दिखत ना, करिया करिया गंदा वाला बुबू, तेला निकाल, ए। चल बिन तो, हाँ, इसने बिनत जा। ए बाबू दे, इसने देख, ए दे, वो बुबू है ना, एक ठन वो बुबू, ये दे, इसको ऐसे पकड़ो, चलो नीचे गिरा दो उसको, फेंक दे, फेंक दे। फेंक, नीचे में फेंक। हाँ, फेंका गे। चल अब अउ बीन। चल अउ देख तो, अउ बुबू। ये दे, मैं बहुत सारा बुबू निकाल दे। मम्मी खौलाय ल गे बेटा, मम्मी आही, ठीक है? आही जल्दी कुन नीरज के मम्मी। हाँ, एला कामा लगवाए हस? कामा लाग दिस एला? अब्बड़ तो उतलइन हस नीरज, ते अब्बड़ गिरथस बाबू, कछु म लागिस होही। चल ना बुबू ल हेर ना, ये दे। चल, चावल में बुबू हे, तेला हेर गंदा। त पहले ही नीरज गिर जाबे छत, एहे ले पैर वैर ला लाग दिही बाबू मत तब। चावल बीनत हवं ना, एला भुलवारत हंव टिंगू ला, नीरज टिंगू। अउ बिनइया तहीं हरस लइका, कत्ता कन बिनेच नीरज? चार किक बतात हस सब अंदर। ए दे, अइसने चाउर बीनथे हुसियार ह। चल, एद में देवत हंव, चल बीन ए ले। चल बीन, अब अतना लउ बीन। अइसने काकर लइका मन चाउर बीनथे, बताहू संगवारी हो। ए दे, हमर घर के इही बिचारा चाउर साफ करथे ना गा नीरज। अब ओती बिना के चल, अब एला बीने दे। एतिक ला बीने दे, बुबू निकलत हे दे बाबू, गंदा कीड़ा। चल बीन तो। चावल ला काला फेंकथस जी, काला काला दिखत हे ते मन ला फेंक। ए दे, अउ नीरज, ए दे, ए दे, एला फेंक, एला फेंक बेटा। हाँ। हाँ, वो बिना गे, ए दऊ दत हंव, चल अब ए दऊ अउ बीनबे। ए ले, अब अत्ता लउ बीन, ए दऊ बुबू कीरा, ए दे, ए दे, ए दे। अउ बुबू कीरा, फेंक तो, फेंक दे। ओमक ला मत हेर, ओमक ला मत हेर बेटा, एमक ला हेर, ए दे, थाली में ला हेर। एमक ला हेर, एमक ला। अब्बो गंदा बुबू, बीजा निकले ना पेड़ के, ते मन ला पहार के सकेल एक जगह। एमा नहीं, नीचे, एतिस लेक पूरा ए साइड से। देख तो नीरज, ए नीरज। हाँ रे हुसियार, खटिया तरी खुसर के बहारत हाथ ला। ओती नहीं बने नीरज, ओती मत बहार। ए मन ला बहार बेटा, ए मन ला। ओती नहीं बनत ना, ओती मत बहार। चल बहार तो, जल्दी से बहार तो। चल बहार। बहार तान खउआ खवाहूँ तोला। चल दुकान लेगहूँ। ओला मत छू। नहीं, ओला मत छू बेटा। चल पहली बहार तो ले ले, त उठाबे। चल झाड़ू लगा तो। हाँ? ए दे छत के हमर वाले नीचे वाले छत में ना, नीचे छत में पतंग गिरे रहिस। ननी रस्ते पाए हच? कति पाएच बेटा, बता तो। कामा पाए हच? हाँ, अब फेंकबे मत आई होती। हाँ, ओते अभी खेलो में रस्सी जोड़वाबो, तोर मम्मी आही त, आई। ले तो उड़ा के देखात नीरज, उड़ा तो। ले तो उड़ा तो पतंग ला। पतंग ला उड़ा दे। ये अपने उड़ावत। पतंग तो बाद में उड़ाही नीरज, तहीं पहली उड़ावत हच। हाँ, अरे सयाना सिंह पतंग उड़ैया। ए दे, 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 फेर एकर पतंग उड़ावत हे। लइका भुलवारना बड़ा मुश्किल। नीरज, ते चुपचाप नहीं खेलत बाबू? एक जगह बैठ के नहीं खेल सकत बच्चा? तैं अब्बड़ रेंगवाथव दादू, माँ गोड़ हाथ पिरा गे बेटा, आई रे। एक जगह खेल न रे बाबू। बदमाशी मत करबे, जात हव चोती, ठीक है ना? तब्बे मत आई। ती उतलइन लइका हे, का करे? चला यार, मोर तो चावल नहीं साफ होत, ओकर चक्कर में दतके होए। एक तो बहुत ज्यादा रत खदे गोटी माटी है रे। चला संगवारी हो, साफ करत हव मैं ह अभी तो चावल। ए, तोल बोले हो ना मत गिराबे कहिके, आ फिर से उतारे लगही। चला आ एतिया, कते गिरा दिखा। बइहा, टोर डरेस नीरज, टूट गे बेटा, भई गे, टूट गे। अब वो नहीं बने भई, मत हे रे, आंधी नो गिरही तब पाबो, ठीक है। और टोर डरेस पूरा कुटी काटी। कैसे करूँ? बाहर नहीं निकालहा, लेकिन बाहर निकालबे तो फिर बतात हँव, ठीक नहीं बनही। बाहर मत निकालबे, ठीक है? और पता है, एक झन के तबीयत खराब हो गए हे, ए मारी से मत उतरवा, वर्षा गऊ मार दे, बेचारा हे हो गए रे घायल। एहे भूरा कलर के मार दे, पूछो मारे धन नहीं मारे हे उही। तकिया मार दिस बेचारा ला। देख ना, एकदम सो गए रे। नहीं, वर्षा में नहीं निकाला तो मम्मी गारी दीही। बिचारा त गए, पूरा तबीयत बिगाड़ दे हे नीरज ह। नहीं खावे मिर्चा ल, ओला फेंक।